जो बच्चे बचपन में मोबाइल यूज़ करते हैं। दिन भर सुते रहिथस, कछु काम बूता करना नहीं है। ये सब कचरा कूटा माढ़े हवय, सब ला बाहर जाना, बटोर तारे जतन, दिन भर मोबाइल चलाय भर जानथस। कर गया ना मैं, हट। भात, भूख लागत हे, देवा कोई। मैं तोला चौर लाय बर कहे रहेंव, गे हस? चल दहाना। रात को फूफा के बेटा गिर गे रिहिस, देखे गे रहे हस, गोड़ हाथ टूट गे रिहिस बेचारा के। आओ, जाके काय कहां तेला बताऊं हम, जाके मतलब काय कहां तेला बता। अगर तोर बर कइसे आ रिहिस, तैं काबर नहीं जाथस? मतलबी इंसान। का मिलही मोला उहां जाके? कुछु तो नहीं मिले। अरे हो गे तो हो गे, गिर गे तो गिर गे, मैं जाके काय कहानी पोर। नान नान लइका मन ला मोबाइल नहीं दिखाना चाहिए, काबर के ओमन बचपन से मोबाइल के अतना आधारी हो जाथे, अतना ओमा डूब जाथे कि बाहर के ओमन ला वातावरण पता ही नहीं चलय। का ददा, का दाई, का दोस्त यार, कुछ समझ में नहीं आवे ओमन ला। खाना पीना तक छोड़ देथे।